जय सेवालाल, तम देख रे सेवन टीवी गोर बंजारा, म तमार जाधव सीनू नायक। आजेर ताजा खबर। कांग्रेस पार्टीरो मेन मनक्या, इंदिरा गांधीर पोतो, सोनिया गांधी, राजीव गांधीर बेटा, प्रियंका गांधीर भिया राहुल गांधी। राहुल गांधीर कालेन जन्मदिन हेतो। काल घणे मनक्या आचो जन्मदिन सेलिब्रेशन भी किदे और फोटो मेलेताणीन केक काटे। तो आज सारी देशेर माई कांग्रेस पार्टीन अजी अतराक फार्मेम लाय। आज 10 वर्षेती जरा कांग्रेस पार्टी जरा लार पड़ री ती, मोदी सर आया जनाती। मोदी सर भी जरा परवा छेई केला, जरा समोरच किदो छ देशेन डेवलप। तो भी पण भारत जोड़ो यात्रा करन केताणीन ये यात्रान लेलेन आये मुणांग। तो भारत जोड़ो यात्राती सारी देश फरो जको राहुल गांधी। तो राहुल गांधी कालेन जन्मदिन हेती, आपण सेवन टीवी गोर बंजारा सामेती, टीमे सामेती जन्मदिन शुभेच्छा, happy birthday, many more happy returns of the day। अनुज आज भी जतरा मनक्या जन्मदिन सेलिब्रेशन करलेरे छ, इंदुन भी सेन आपणे सेवन टीवी गोर बंजारा सामेती सेन जन्मदिनेर शुभेच्छा, happy birthday, many more happy returns of the day। देखो मार भाई भियाओ, धाड़ी कुण को मनक्या पैदा हेव करच, अन कतराई को मनक्या जाऊज करच केर वात। येर साथ साथ अजे काई छ करन कतो, आजेन जकोण ना कंदकूरु जानारेड्डी, जानारेड्डीर भी आज जन्मदिन छ, वन भी जन्मदिनेर शुभेच्छा। येर साथ साथ अजे काई करन कतो उत्तम कुमार रेड्डी, आज से कांग्रेस पार्टी वाळेर ज्यादा जन्मदिन तो दिकारे छ केर वात। तो कांग्रेस करन कतो सीनू नायक तो कांग्रेस पार्टीन वग्गो करन केताणीन केले तेणु, हनु काई छेनी, आपण तो से पार्टीन बरोबर, कुण आचो किदे, कुण भला किदे करन केताणीन आपण मुंडे पर केदे आळे मनक्या छ जतरा आपण केते आंग जारे छा, जे सारू ज लार पड़रे। ఉన్నంత చెప్తే ఊర్లో ఉండరాదు करन केताणी। छ जतरी केतो गामेम न रेणु। हनु गजू, आपण तो छ जतरीज केवाळे, पण इना काई करिया, इदे लार पड़ताणीन, इदे ईज मोबाईल, अन इदे ईज लार। नहीं तो इना, आज मजे कैमरा मेमरा लेलेन, स्टूडियो मुड़े घाल लेताणीन, मस्त हाईफाई का न्यूज करेवाळे हतो। अबे से screen touch TV हेगी काई, हनु करेवाळे हतो केर वात। पण काई करिया, एसी चालते रहच। येर साथो साथ, वजे काई छ करन कतो, रैतुलु उंदेन good news, PM किसान। तो पीएम किसानेर 17व विडता कतो 17th time 2000 रुपया घालो छ मोदी सार खाली खटका दाबताणीन। तो तमारे अकाउंटेम भी पड़े मेले हेणु, एकणो देख लो, चेक कर लो। एकणो नहीं भी पड़े करन कतो ई-केवाईसी करन केता। ई-केवाईसी करा लीदने केला डायरेक्ट अकाउंटेर माई पैसा डिगरे आवच केर वात। जरा चेक कर लो, जरा देख लो। हनु छ येर साथो साथ वजे काई छ करन कतो, आज रैतुलु उंदेन भरोसा देरो छ आपणा तेलंगाणारो सीएम रेवंत रेड्डी। ऋणमाफी करूचु केरो छ। हनु छ अब अजी खेत खेतारी लागोड़ी लागच नी, अब रैतु बंधुर बारी माई तो जरा अतरा पुर्ती गाच। काई काई वच अन काई नको देखतेज रेणु। 21 तारीखेर दाड़ मात्रम कैबिनेट जतरा मिनिस्टर छ, तो ये मिनिस्टर सेवेन भळेवाळ छ केर वात। 21 तारीखेर सांजेन 4 बजे कैबिनेट समावेशन। तो ये समावेशन माई केर केर ऊपर वाते करच, काई नको देखते रेणु। मन काई लागरी छ करन कतो एक ऋणमाफी करन केताणी। ऑगस्टेर माई, ऑगस्ट 15 माई ऋणमाफी करू करन केताणी कतो नी 2 लाख रुपया। वोर ऊपर रैतु भरोसा। तो इंदेर ऊपर वाते करच करन केताणी लागरी छ। अजी काई छ करन कतो, विद्या कमीशन रेद, व्यवसाय कमीशन इंदेर ऊपर भी जरा वाते करच करन केताणी चर्चा बर्चा करेवाळ छ। तो देखतेज रेणु, काई काई वच अन काई नको। येर साथो साथ जर्नलिस्ट, अब रिपोर्टर उंदेर अक्रेडिटेशन कार्ड करन केताणी रच, एक कार्ड रच गुर्तिंपु। जना आपण तेलंगाणा जतरा रिपोर्टर छ मेन मेन, तो वो मोटी मोटी चॅनल आळेन हनु अक्रेडिटेशन कार्ड रच। तो अक्रेडिटेशनेर डेट हेगी ती केर वात, ओन अज एक 3 महिना बढा नाकेच केर वात। सेप्टेंबर 30 तारीखे लगा एना बढायच। येर साथो साथ, म्हणजे काई छ करन कतो, ताजा ताजा खबर देखो तो, घणे जागा मर जारे छ। कोई मर रे, कोई काई को मर जारे। तो कालेन पेद्दा कोडपगल मंडल, कतो एवढी कामारेड्डी जिल्ला केर वात। येते एक मनक्या पाणीर खाड, पाणी भराबर एक तळाया नाई खाड रे केला, वो खाडेमा पडताणीन मरगो कच। तो ओर नाम मेत्री सायलू कचा, 28 वर्षेरो बापड़ा सो। देखो, ये देख, कुणसा मनक्या कुई को मर जारे। हनुच महेश बाबूर ऊ घणो को तो घणो हेल्प करू करे केर वाता। महेश बाबू केन वजेन। तो काल एक फॅमिलीर माई काई करन को तो एक मनक्या, अब ऊ चाले नी, उठे नी, करे नी, वस मनक्या। वस मनक्या ओर बेडबेटा उंदेन पड़ाय सारू जको ना, महेश बाबू ओपली जनो केर वाता, उंदेर सुचारेर, कतरा पड़ाय छ, काई ना, उंदेन से मा आचो बल्ला, म खर्चु से देखलू छु करन केतानी ना महेश बाबू कोच केर वाता। तो महेश बाबू हीरो अजी छुचाबरूर केरी हार्ट ऑपरेशन येन वन से जरा ई कर रो छ, वन भी धन्यवाद। सोनू सूद तो तमने मालूम होणो कतरा फेमस वेगो कोरोना टाइमेती। वोई भी हेल्पिंग करू करच। पण ये हेल्प करेवाळेर जरा काई छ, जना वो हेल्प कु कर रो, अतरा पिसा कतेती आय, ऊपर भी ईडी विचारणा कीदे देखो, IT वाळे। तो हनु रच, येर साथो साथ, 5 मीनार हेट जको ना प्रेमा जंटा। तो प्रेमा जंटा लवर्स, दोई धासगे कचा घरे माईती, कारे माको केवढी धासगे को मालम छेनी। जको ना अब वो धासगे जको मालम छे, कती मरगे जको मालम छे, अब याडी बाप कती भी बचरेच करन केतानी केल दे। जकोणी ना, मध्य प्रदेश कचा, ये मध्य प्रदेशेर माई गोपी करन केतानी एक ग्रामम, तो येत जकोणी ना कुंवारी नदी। तो ये कुंवारी नदी कन जकोणी वो नदीर गेट ऊपर पाड़तेस की, पाणी वाणी से डगरगो, सारी सुकागी, हाँ, जना जकोणी ना, कार जकोणी भार पड़ी केर वाता। कार भार पड़ी तो वो कारेर माई ये लवर्स दोई मरन पड़े वेरे, पड़े जकोण पड़े, खाली उंदेर हड़काद लाबे केर वाता। तो बाडी कतरा ई वेगीस देखो। हनु, अब ओर आरसी मारसी फुटगी हो तो माछली खागी होणो सारी बाडीन। अजी काई को वेगी होणो। तो इदा हनुच, लवर्स इदा हनु जरा संभाळ। हनुच काले ना नसरुल्लाबाद कचा, नसरुल्लाबादेर कनी जकोण ना एक लारी बोलता पड़गी चावळेर। अब रेशन देस नी आपणे, तो रेशनेर लारी बोलता पड़गी केर वाता। हनुच, तमनेन काल कोतो देखला, एक कुंडी रिवर्स घेर घालतानी ना, लोयामा पड़न मरगी करन केतानी ना। तो वो कुंडी काई कीदी कचा, रील्स काढे सारू कार चलाई कचा रिवर्स। रील्स, अब शॉर्ट वीडियोस छ नी। तो ये शॉर्ट वीडियो काढे सारू जस्ट ब्रेके पर टांग दाबेर छोड़ देन, मेलेर छोड़ देन ना, एक्सेलेटर रच, हाँ? तो वो पर टांग मेल दिनी। अतरा माईती कार रिवर्स मीसी पुट धांसगी। तो ये असोच रील्स काढे जना, अब काई से वीडियो तो काढणोच पड़त नी। वन लाइक आणो और फॉलोअर्स बढ़नो। आज एक एक देखतो रुचु यूट्यूबेर माई कोरीन वन काई ये टांडरीन वन काई करीच करन को तो यूट्यूब चैनल एक काढ लेतानी ना, वो केवड़ी भी जायद, कपड़ा लेन जायद, सामान लेन जायद, कुरागायल लेन जायद, गपचुप खायन जायद, मिर्ची, काई से बाहर रोडे पर बिरयानी खायन जायद, काई भी खायन जायद, केवड़ी भी जायद, फलाना जारी छु, इरे करी छु। अब काई से वो एकच घाल री कोनी तप्पा, दूसरो तो से घाल दे री छु यूट्यूबेर माई। असो तो कोई कोई वही भी घाल दे रे केर वाता, हनु काई परवाह छेनी। देख, अब रच नी से, म हनु कीदी, म हनु कीदी, मार धणी रही, अतरा सोनेरो धणी होणो जू, हाँ? अब काई करिया, म देखला धणी ले लेन असो असो वीडियो काढरी छे, एक एक टांडरी देखते राचा यूट्यूबेर माई। अब काई इंदुर छुचार छक, दूसरेर भी छुचार छक, वो छुचाबरून ले लेतानी भी रील्स काढेरो, वीडियो काढेरो, हाँ? कुरागायल वंटा रांती रांती, म कांदा रांदी, म भाजी रांदी, म ई रांदी, म मटन, चिकन, अजी माछलीर, हाँ, तसे काई पकोड़ी तळी तोई भी, काई मिर्ची तळी तोई भी काई, न तो वो आपण रेडीमेड मळच नी से, वो ब्याटे सरीके, ये वो से, हाँ, आपड़ाल, पापड़ाल, तो ये से, ये तळी तोई भी काई कुणसी भी रेत, काई भी करी तोई भी, ये यूट्यूबेर माई घाल दे री, जागा झाड़ती झाड़ती, म नाइटी लाई छु, म ई ड्रेस लाई छु, म वो ड्रेस लाई छु, पेर पेरन वताळेरो। बाबा, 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 यूट्यूबेम देख देखन, देख देखन, माथो खराब वे जारो देखला। हनु यूट्यूबेर माई घाले लागी टांडरी, हाँ? तो ये बाइके चलाए लागी, कारे चलाए लागी, कार मत भी चलाए ना, ये हनु मरण डगर जारी आखिरी पर। तो ये करे जना, ये कुणसी काम करे जना, उंदेर धणी वीडियो काढणो। अब ओर बाया कुण, धणीज ओर बाया। अब वीडियो ना काढे केले, अब धणी रहेगो काम, उन खायन बाटी भी घाले नी, अन चुले भी करे नी केर वाता। असी टांडरी जमा हेगी छ ये जमानेर माई। अब यूट्यूब काढे जेन सेन मालम छ तमने ना। तो यूट्यूबेती आचो भी छ, अन बल्लाई भी छ। वजेक मा कुचु, अब यूट्यूब काढे जो कोण ये लेडीज रच नी, तो ये काई को एक वीडियो करी, नु करी, ना करी। पछ ये लेडीसे उंदेर जरा मुंडी काणा का दूसरी मुंडी घाले ताणी भी पणी ना, हाँ? अजी काई को खरे खराब धंधो, गलीज गलीज काई भी एडिटिंग करेन लाग। जे सारू ए टांडरीन भी यूट्यूब काढे ती भी जरा समाळन रेणो कन के ताणी ना मार मनावी छ। तो आचो बला घणे एक भी हनु इंसिडेंट हेगी करन कतो इज्जत डगरी करन के ताणी ना मा हनु किदी कोनी, तो भी पण मन ई किदे करन के ताणी ना, जरा काई छ मर जायेर भी, सुसाइड कर लेन मर जायेर भी अवकाश छ केर बात। तो आज धणी गोणा वीडियो कर रे चाहिए, धणी गोणा दई वीडियो कर रे। वीडियो कर रे पण ना, अब धणीर मुंडी काणा का दूसरेर भी मुंडी भी घाल दिने केले। सपोज एग्जाम्पल, हाँ? दूसरेर मुंडी, दूसरेर काई को एक बॉडी हनु ई करना के करन कतो, अब धणी अपारदम कर लेन काई हनु करता हनु किदी करन के ताणी ना, अब देखला दोईर धणी गोणार वच भी लड़ाई वजार अवकाश छ। ये यूट्यूब काढे आली बाई, भेने, मारी काकी, मारी दादी, अब डोगरी डोगरी तो आपण गोरमाटीम तो ज्यादा काढरी कोनी, पण थोड़से की काढरी जो कोण उंदुन लागणो ये से। तो ये यूट्यूब ती घणे कतो घणे समाळन रेणो, आचो बल्ला खराब भी छ, हाँ? समाळन काढो। काई छ, तम देखो, तम फेमस वेणु कन के ताणी ढेर करी छ पण जरा देखताणी। मेन चुतरीनो तो परवा छे, इंस्टाग्राम का ये वैसे परवा छेनी। तो ये फेमस हेगी जेर पछ, अब वो नाचेन के, डांस के, एक्टिंग के, काई को करी परवा छेनी पण ना। अब चाला जतरा दाड़ा, अच्छी अच्छी हीरोइन से डगरी, मोटी मोटी हीरोइन से वाया कर लीधी नी, अच्छा धणीर घर संसार कर री। अच्छी अच्छी हीरोइन फेमस, हाँ? धणी कर लीधी नी, अब काई छ, अब धणी कर लीधी तो अतरा स्लिम गारच काई हो? आड़ी जाड़ी से हेजा, हाँ, पर्सनालिटी बढ़ जा, हाँ? ढेरी निकल जा, से हेजा, जेर पछ काई छ, आज सपोज एग्जाम्पल काजलेर सुचार हेगे, अजी दूसरी दूसरी हीरोइनेर सुचार हेगे, सुचार हेगे जेर पछ वाया कर लीधी नी कतो, वाया कर लीधी नी जेर पछ धणी भी अजी काई शूटिंग मिले नी। सिनेमा रंगमेम कुरच को तमने सेन मालम छ। सिनेमा रंगमेम काई, ये एक्टर फील्डेम काई डांस करे वाले, ऐसे पतिव्रता रच करन के ताणी कोई केले नी। तो आज अवकाशम दुचु, हनु कन के ताणी ना, काई को माया वाते के ताणी ना, उन खराब खराब करेर भी प्रयत्न करच केर वाता, ये एक्टिंग फील्डेर में। तो जरा एक्टिंग करे वाला, मार बेटी घणा छ, मार बेटी समोर छ, हनु कन के ताणी ना, केलच, पण ना, बेटी कररी जो कोण मोटो कामा, केन मालम? तो ये हनु रच, जरा देखलो केर वाता, एक्टिंग ये मागे, जरा इदे याडी बाप इज्जत येती रेत, बेट बेटा इज्जत येती रेत, अन याडी बाप खराब रेत, बेट बेटा ही खराब रेत। पण ना एक इज्जतेर बेटी, अदे हनु भार कुणसी भी काई करत होई, मन एक्टिंग अवसरम छे, काई अवसरम छे, चल निकल करन के ताणी ना, हनु भी आची, समर उंदर उंदर पढ़ाई पढ़ले ताणी ना, आचो आचो जॉब भी करी छ। कुणसी भी रंगमेम आचो भी छ, बल्लाई भी छ। जॉब से रेत, कुणसी भी जॉब करे, काई भी करे, ये जॉबे माई भी आचो भी छ, बल्लाई भी छ। उंदोर नियत साफ री करन कतो, उंदोर कैरेक्टर आच री करन कतो, से समोर छ। जरा देख लो, कुणसी भी जॉबे करे वाले लेडीज भाई लेके, जरा नहीं तो नी ना, अब हनु छ बाहर समाजेम करन के ताणी घर घरे बेसार ले तो भी उंदर संसार चाले नी। आज समाजेर माई धणी अन गोणी दोई, wife and husband दोई काम करत तो घर संसार चालच। आ छुचावरूर स्कूल फीस भांदेरो, घरेर करंट बिल भांदेरो, घरेर रूम रेंट भांदेरो, अशी अशी। आज प्रत्येक मनक्यान ओन घर छ करन के ताणी तो काई छेनी। अब व्यवस्थित चाला लागूच करच, कुरगायलेन काई चावळ, खोड़ी, नूण, मरचा, तेल, तमाकू, हरेक तो लागच। पण ना, जरा देखो, समाळन करलो। आ सीनू नायक काई काई को केदिनो कन के ताणी ना, जरा गलत मत समझो, छ जो कोण हकीकत है, वाते छ केर वात। तो देखो, हनु छ अजी यूट्यूब काळे काळेन भी घणे मनक्या अप्पुल अपाल हेगे छ। काई काई को वेच लीधने छ से, जरा चॅनल येती गीत काढरे छ सांग से, सांग से काढरे छ बरोबरच। वो सांग सेन पेटुबडी घालनू, एक 10-20 हजार के, 30-40 हजार के, लाख रुपया के घालनू पड़े छ। लाख रुपया घाले तो लाख रुपया, लाख रुपया यूट्यूब येती आवच करन के ताणी काई छेनी, दुटे तो आवच नी तो आये नी। फरक नी आये जो कोण पिसा अजेक सांग, हाँ, अजेक सांग काढच, वोन ये पिसा घालच। हनु छ, ओर भी दसेक आव तो आवच नी तो आये नी। दोई भळताणी ना, अजी दसेक जो कोण ना, कदी बाकी साकी कडन काई को घाल दच। तना दसेक चॅनल उठच, चॅनल उठी करन को तो, अब्बा, मस्त फेमस हेगे बा, हनु कन के ताणी ना, अजी ज्यादा बाकी साकी करन को, काई को भारती लान, आच क्वालिटी ती एकदम hi fi camera ती काढच, वो वीडियो दिटे तो दिटे, नी तो नी दिटे। अब हनु भी घणे मनक्या यूट्यूबेती भी घणे परेशानी छ। अब तम समाळन तमार काम तम करनो। म भी अब सेवन टीवी गोर बंजारा काई छ काई को टेम्पररी नाम के वास्ते चलारो छु। ये पर काई बचावणो काई छेनी, अन आपणेन काई कोई सपोर्ट करेनी। जरा देख लो। हनु छ, अजी काई छ, केवड़ी केवड़ी को डगरगी मैटर है। तो येर साथ साथ अजी ताजा ताजा खबर देखो तो, तिरुमला तिरुपति देवस्थानम भक्त लोकुन सूचना काई कर कतो, त घणे कतो घणे मनक्या छ रद्दी, हाँ, 20 घंटा टाइम पकड़ छ। तो बंडी संजय जकोण एमपी का जीतताणी ना हनु छ मिनिस्टर दिने ते, सेंट्रल मिनिस्टर। तो मिनिस्टर दिने करन केताणी ना, जेर पछ कालेन दिल्लीती आये, आताणी ओर सोंता गड्डा, करीमनगर नियोजकवर्ग, करीमनगरेती जीतो तो काई, वो तो आताणी ना, अब जमीन मुंडो चुमस काई, जमीन हनु ई किदो केर वात, मातो टेकताणी ना, धोको केर वात। तो ग्रेट मार सोंता गड्डा पर म आताणी मन जिताया करन केता, मन एमएलए का हराना के पणी ना, अज एमपी का जिताया करन केताणी ना, जिताया तो जिताया, मन डायरेक्ट मिनिस्टर दिने करन केताणी ना, अज जमीन मातो टेकताणी धोको केरो, उंदेर उंदो सोताणी। ग्रेट करन लागी मन भी। येर साथो साथ हज यात्रा। तो हज यात्रा बड़ी फॉरेनेम चाले जकोण ये यात्रा रे मात्रम 550 मनक्या तावड़ेती येती वोती मरगे केर वात। तो काई छ देवेन धोकेन जान मर जारे छ। म्हणजे काई करन कतो अब काई छे अतरा। अजी घणे छ पण काई करिया क्या? अब जरा येऊ शक्यताणी जरा ये हेगी, टाइम घणो ज्यादा हेगी छ। तो ये छ आजेरी न्यूज, दाड़ी मान न्यूज देखरो छो, देखताणी सपोर्ट करे सारू हरेक मनक्यान म धन्यवाद केतो, यो म तमार जादव सीनू नायक। जय सेवालाल।